हेलो गाइस ये हमर रोसे चलजी आज वर्षा आगु हमर पकड़ी छाड़ा हो पूजा पकड़ी रोसे हजी देखा क्या मौसम वर्षा का हमर ढेरी पकड़ी छाड़ा हो भजा पकड़ी आलू बढ़िया हुई थे मसाला এখন লঙ্কা গুঁড়ো হয়ে যায় କେତେ ଗଛ ଲାଗିଛି ଫୁଲ ଫୁଟିନି ଗଛରେ ତ ଏଇଟାରେ ଫୁଲ ଫୁଟିଛି मुढ़ी पकड़ी पाई हमर छाण हलाडा आलू आलू तापरे बेसन इगो कॉर्नफ्लोर पाउडर ये तो सब मसला अच्छे जोड़ा पक्के देंगे एडा भुसुंगा पत्र पानी बोतल तेल देखा जाଉଛି पानी भलिया ना पेट्रोल भुजा पड़ा आलू रे भुजा काट देले बेसन एटा कॉर्नफ्लोर पाउडर एडी मिर्ची पत्र चामची जीरा लंका गुंड आलू भुजा पकड़ी एकादर का समार पड़ जाओ ये गोटे पको ना ये गोटे कौन देखा देला पकड़ी तो है जो नहीं एटा चाखणा वगैरह चाखणा मारी पेला काड़ा काड़ा बेक देलो मैं खाई है आहा गरम गरम